पुराणो एक दूहो है, मन मंत्री न मिले ताड़ी मित्र अनेक, विपता में दुख बांट ले वो लाखों में एक। एड़ी एक जूनी पुराणी बातड़ी है। एक राजा तो, जिके राजकुमार तो, मोटो हुओ है, कई राजकुमार बोचरड़ो तो, बाप री आज्ञा मानतो कोनी, बाप रे कहे माथे नी बेहे और कहे री अवहेलना करे, तो बाप हुओ नाराज और उए ना दीनो है देश निकालो छमण लिए के मारे राज छमण है, निकल जा बाहर, नाराज हुई। तो देश निकाल दियो, रवानो हुओ है। तो राजा रे कंवर मित्र तो ब्राह्मण, अब ब्राह्मण गोडे गयो के मिलने वास्ते कि हूँ तो जाऊँ देश निकाले और तू होरो वे है। तो ब्राह्मण कहे, म्हारे थारे मित्रता और तू देश निकाले जा, हूँ घर बैठे तो मित्रता केड़ी, हूँ ही थारे भेळ वाली है। अब भेळा हुआ है, रवाना है। तो आगे ब्राह्मण एक मित्र तो सुथार, ब्राह्मण कहे, म्हारे एक हुथार मित्र है, हूँ उबी ने मिलतो जाऊं। हुथार गोडे गया, ब्राह्मण कह्यो है, राजकुमार म्हारो मित्र है, इये ने वो देह निकालो, और हूँ तो इये भेळो म्हारी मित्र है, जरा देह निकाल जा, तू बेहे होरो। तो के थारो मित्र राजकुमार भेळो तू ईर जावे, तो म्हारो मित्र तू, हूँ ही थारे भेळ वाली, हूँ लारे बैठो ही, पछे मित्रता केड़ी? आवा हुथारे वो भेळो। ओ तो रवाना हुआ है। हुथार एक मित्र तो लुहार, हुथार के लुहार ने मिलण जाओ हूँ। अब लुहार ना हुए, हुथार के म्हारो मित्र है ए ब्राह्मण, ईरो मित्र राजकुमार, ए देह निकाल अपने अपने मित्र भेळे जाओ, हूँ तो म्हारे मित्र भेळो जाऊँ देह निकाले छमण रे लिए। तो लुहार के म्हारो मित्र तू है, तू देह निकाले जावे, हूँ घरे बैठो तो अपने मित्रता केड़ी, हूँ ही थारे भेळो वाली। ए ही रवाना हुआ था। तो आगे बुआ जावे है, तो एक उवे रे लुहार रे मित्र भावलियो तो भील, के म्हारे मित्र भील है, उवे वहीं जाई बा मिलो। भील गोडे लुहार कह्यो है कि राजा रे कंवरो मित्र तो ब्राह्मण, जो उवे भेळो आवे है, और ब्राह्मण ने मित्र तो हुथार, ए उवे भेळो रवानो हुआ है, और हुथार रो मित्र हूँ लुहार, म्हारे हुथार मित्र तो हूँ ही जाऊँ देह निकालो छमण लिए राजकुमार हुआ है, अब तू होरो बे है। तो भील के थे इतरा आपा पर मित्र भेळा जा, म्हारो मित्र तो है, हूँ लार बैठो मित्रता है जरा हूँ थारे भेळो हाली छमणे देह निकाले। अब वो पहुंचे हुआ है रवाना। एक राजकुमार, एक ब्राह्मण, एक हुथार, एक लुहार अन एक भील। तो आगे जावे है, तो इयो बात की है, हमें अपे छमण अपन बार गुजारना है, के ती भेळा रहो, न्यारा रहो, तो अपन एक अपे एके बीजे ना याद राखना। पोतरो नहीं पड़े, न्यारा वो तो यादगारी, यादगारी वास्ते की करना, अपे रोटी जीमा तो एक जणो पे पहुंचो तो चारों रा वे जगह कवा कोळियो तो गिरास लारे मेले वीर नाम रो और अपन रोटी जीमणी हमेशा टेमो टेम अपनी यादगारी वास्ते। अब ए हमें प्रण लियो है। अब बुआ जावे है तो आगे जाते जाते एक पानी रो पड़ियो है थोड़ो घणो सीलरी, और वो आदमी घड़ी आगो फरे न पाछो जोवे, मीठ देन पानी में न जोवे है। तो यूं पूछो, भाई, पानी में तू की फरे न की जोवे? अरे जोंत की हूँ हुक्कार आए तो हरण ने मैं गोली, बंदूक भाई गोली भी लागी और हरण वो थो नाही, इम करे आगो बग्यो, तो को मरियो हथी कोई है, पण आगे के तो पग पग जाए जोई ल्याण हुए ना। तो कभी पानी महीना न में कोकर पग लागे ए की, तो के विद्या तो भाई वही है, पानी में पग जोई खोजे ले वो है, मंडोड़ो पग देख तो हेंग ही पड़े जावे, पग देख वो कोई विद्या नहीं है। हूँ तो एड़ी विद्या जाणा, आज 6 महीना पेल उड़े दुए रो पगे लारे जे दुए नो खोजे जोई ले रो, एड़ी मारे विद्या हीखोड़ी है। तो के माटे एड़ी विद्या तो किने बीजे ने हिखावे कोने रे, तो हिखावा परी भील वे तो उए ने हिखावा, बीजे ने हिखावा। तो के हाँ, मारा बेड़ो भील है, तो के हिखा दई, हिखाई कितरा दिना में, के 6 महीने में तैयार कर दे, पूरो पग को पानी में पग काटे, 6 महीने रो गोड़ी पग जो ले एड़ो कर दे तैयार। वा भील ना तो बिहाली उठे और लारला हुआ आगे रवाना है। तो आगे बुआ जावे है, बुआ जावे, एक सुथार है, जिकरे कारखाना चले, उड़न खटोला बनावे, तो मतलब हवाई जहाज ऊपर आकाश उड़े, आपरी मन मर्जी ओ जाए आणो, पाछो जाणो, तो घणी भीड़ लागोड़ी, हैंग ऑर्डर दे, ऑर्डर खटोल बणाणो, मोटा मोटा भागवान हेठिया न राजा महाराजा। तो यूं पूछ्यो भई थारे एड़ी की खासियत है जको घणा ही तनोने अड़बड़े? तो के म्हारे उड़न खटोल बणा खासियत है, ए आपरी मन इच्छा है, ओ थे उड़न खटोल बणा को जाए, पाछो आवे, के भेजणो है, ए सबसे एड़ो चमत्कारी है। तो के एड़ो बीजे ने हिखावे कोनी के मनो, तो हिखाऊं, हुथार वे तो हिखाऊं। तो वो निकले के हूँ हुथार हूँ, तो के बेह जा तने हिखा देई। के हिखाई कतरा दन में? के 6 महीने पूरो कारीगर बणाई दे, उड़न खटोला नवा बणावे जो 6 महीने में कर देई, पक्को कारीगर वा हुथार बैठो है ओ। तो वे आगे जावे है, तो आगे लुहार है, बैठे आरणा चले, तरवारां घड़े, घणा मनक ले जावे, मन मांगे मोल ले, कोई ओसो बत्तो ही करे कोनी। तो पूछ्यो भई तू मांगे जो पैसे दे, थारे इतरी भीड़ लागोड़ी, ये थारे की तरवार में एड़ी महीना खासियत है? के म्हारी तरवार है बिजली लोरी, मैं होमी करूँ तो माथो पर बटे, एड़ी करामात, ये कारण म्हारे मने घणा ले जावे गिराक है। तो के एड़ी बीजे किने हिखावे कोनी? के हिखाऊं, लुहार वे तो हिखाऊं। तो के हूँ लुहार हूँ। तो के बेह जा तने हिखा देई। तने पूछ्यो कितरे ने हिखाई? के 6 महीने पूरो कारीगर कर दे, एड़ी तरवार बणे जको होमे की माथा पर तो ही कारीगर म्हारे जेड़ो बण जाए 6 महीने। लुहार ही बैठे हुए ओथ। अब ढले आयो आगे। हमें रह कौन? के ब्राह्मण ने राजकुमार भी। तो जावे जावे आगे कोई भूमका शमशान है, शमशान एक आदमी है, बैठो है महान खुराले और हडके चुगे चुगे भेळे करे, ढूली करे, पहाड़े जोवे भेळे हडके ना। तो इयां राजकुमार ब्राह्मण पूछ्यो, भाई, तू ए शमशान बैठो हडके केड़े चुगे भेळा कर की विचारे? तो के हूँ ब्राह्मण हूँ, ब्राह्मण विद्या हिखाण गयो तो काशी रह्यो, 6 महीना हुआ, पाछो आयो घरे, लारे माँ थी म्हारी, माँ एक ही थी, माँ री मृत्यु पी वी, गांव वाला मनखा ला ए पी जलाई, उन्होंने पूछ्यो, कयो जीरण, ए जीरण, अब उगे हडके पाछे भेळे करो, तू एड़ी विद्या हिखे जो पाछी जीवती कर दे मरोड़ी ने, 6 महीने तक रे मूड़े ने हडके ला दे, जीवती हो जावे, एड़ी विद्या हिखे पाछी हडके भेळे म्हारी माँ ने जीवती करी हूँ। तो के ए भाई अच्छी बजाय, बीजे के न हिखावे, तो हिखाऊं बरी ब्राह्मण होवे तो। तो के हूँ ब्राह्मण दिकरा, तो हिखाई देना, कितना ना 6 महीना में, 6 महीने मूड़े मनक ने हडके ला दे, जीवतो कर दे, तू एड़ी विद्या हिखाई दे। अब वो हैंगी विद्या हिखण पर रहा, अब रे राजकुमार लारे एकलो, अब आगे जावे है, अब की जोग बणे। राजकुमार बुओ जावे है, और बेतो बेतो आगे बन आवे, झाड़ी आवे, मोटा मोटा दरखत आवे, उहाँ में एक बावड़ी है, बावड़ी में बड़े पानी पिए, और एकलो कोई ठोहो दरखत है, दरखत नीचे राजकुमार बैठो है, और दन रो वदाण है। वे ही दरखत माथे एक चकवो चकवी रहता। तो चकवी बोली चकवे ने के, कर चकवा बात तो कटे रात। तो चकवी बोली, बात केड़ी, घर बीती करो कि पर बीती? तो चकवी के, आज तो पर बीती करो, घर बीती तो हदाई करो ही। हाँ, तो चकवो के, हुण चकवी, के ए जो कोण राजकुमार बैठो है, ए जे हूँ को जो बात भी करे, तो ये महीना बावड़ी है, ई में नाग रे बासंग, जको मण ले और पौनी जगह ते बाहर आवे है, ये ठोहे रे जड़ में आपरी मणि राखे और ओ जब आपरी चीजों करना भूख मिटाने वास्ते के थी भोजन री तलाश में रात है फिरे और हाकड़ो दिन उगे के मोर पाछो मणि लेन पर जावे महीना। और ये बावड़ी रे महीने ये री लड़की है, किन्या है मोटी और ए बी बाप दीकरी रे है। तो राजकुमार जी यूं वो करे के अब दिन हाथ में जा रहा, नाग आपरी मणि राखे जावे है चेजो करण, तो एक रे एड़ लोहार गड़े घड़ाई लावे कड़ाईयो भारी, जको मणि राखे जावे, तो मणि रो रात तो चांदण होवे, तो वे कड़ाई रे ऊपर नजर आवे खीलाड़ा तीखा कोका एन तीखा उल्टा ऊपर। और ओ बिना कणो रो ये मणि पी ढाके कड़ाई नीचे और ए किते अलगो जाए लिक जावे, ओ बैठोड़ो भाषण ये तो खाए छोड़े कोने, अलगो किते लिक जावे। तो नाग रात है फिरे पासो सोनण पासो आहे और मणि नीचे दबियोड़ी कड़ाई रे नी निकले, जारा नाग ना है री, री में दोफा करे फण पाए, फण लागे खिले में न खिले और फण को बिंदी छेन करे के ए नाग हो जाए खत्म। ना खत्म है, जो परो नाखे डले के गिरीजड़ो रे कागलों रे कई दीनो है भोजन, और ए वे कड़ाई ऊंचो ले मणी ले बो पड़े महीना बावड़ी रे, पाणी पाणी दे जगह, पाणी आगे महल, महल में सुंदर कन्या बैठी जको ए जाए परो परणीजे हुआ। तो सको सकी बात करे, राजकार हुणी, हुणी जे गयो है लार बटे ओड़ो कड़ाइयो ल्यायो है, ऊपर तीखा खीला दे उल्टा, और बीजोड़ी रात के अलगो लिकड़ बैठो, नाग रात रो मणि राखे, दरखत गोडे सेजो करण गयो, लारे माथे ढाक दीनो कड़ाइयो, ए बले खेत अलगो जाए लिके भी रह्यो। और रात रात सेजो करे पासो आयो, मणि ढक्योड़ी थी, राख है फंफाड़े की रीन बाखण दी, भेड़ माथे दबा दब फण पाए, फण बाते बाते नाग तो बींदी बींदो गयो खत्म। और ज्यों सको सको कह्यो ज्यों होयो। तो पछे राजकुमार नाग नोख्यो परो, और उहो कड़ाई ऊंचो ले, मणि ले बड़ी है महीना पाणी रे, पाणी में जगा दीनी, आगे महल है, महल में सुंदर कन्या भाई अप्सरा जड़ी बैठी है, उहे गुडे गयो है, ओ कहने, अरे भाई तू कौन है? इथे मारो बाप है बासंग नाग, आयो तोने दीठो खाहे, तू थारी जिंदगी बचा ना है जा। का उहे कहे कि हमें थारो बाप आवे ही कोनी, तो वो की थारो बाप हर में है ही कोनी। तो कहे, भली बात, मैं तो मनख रो मोंडो ही आ दीठो, एड़ी बैठी थी खेत में, तो थारो बाप मरे पतो के हवा न राजी हुई, तो अब हूँ मैं त्यां करी बीमा शादी। तो वे ब्राह्मण अपने राजा रो कंवर और नाग कन्या परणीजा है, और बैठा लाख लाख री घड़ी गुजारे, आनंद मंगल करे है। कदे जचे तो मणि ले बाहर निकले, घूमे बाहर ले पासा मांय आवे। तो एक दिन समाज हो गए, ओ नाग कन्या राजकुमार निकले है, मणि ले बाहर घूमे है, फिरे तो उरे नेड़ी कोई आखती बाजू में राजा, तो उवे राजा रो कंवर कोई शिकार खेलण गयो है, ओ आवे इयो न दीठा, तो इयो हमा घोड़ा दौड़े, इयो न लेन पकड़ने वास्ते आवे। ए दौड़ता घोड़ा हड़ड़ नेड़ा आया बावड़ी रे, तो ए धप देण कूदे मणि ले पाणी मों बड़्या, तो मोई बड़ते हुए नाग कन्या रे पगरखी थी ओ रह गई लार बारे। और पगरखी लेण बारे पासे निकले तो वो भी पकड़े जरा पाणी में ओ तो जाए बैठा महल में। राजकुमार आयो तो मणि हती कोन, मणि टाल पाणी में बड़ी जाए नी। और पगरखी दीठी, अरे के ए सुंदर पगरखी, मारे तो ये होय परणीजणो, ये पगरखी पेरणे वाला परणीजणो। पगरखी ले आपरे पिता राजा ने कहे, मारे तो ये पगरखी पेरण वाला शादी करो, मने परणाओ, नहीं तो हूँ तो मैं अन्न पाणी ल्यां कोनी, आ मर जाई। तो राजा कहे, है के, कौं करके फलाणी बावड़ी माथे मैं दीठी एड़े सुंदर थी, ओप बड़िया पाणी महीना, एक भेळो के आदमी तो पगरखी भी रही बार, पाणी में बड़ी जे कोन है, बावड़ी रे महीना है। तो राजा कहे, देखो, कोशिश करिया। राजा तैयार के दूती, दूती बड़े सहायता दीनी, भी आदमी भेजा, और दूती तो पछे नाटक करे, सिदर करे, भरमाण हारू, गुमराह करणो, कई बातों करे, और दूती बावड़ी रे किनारे पाणी गोडे बेहन अब हुरोण ढूकी, दूबळण ढूकी, जोर जोर बिराजे, हे मारो भाईयो गयो हंसार छोड़े, मारे भाई एक ही तो। अरे हूँ हमें केरे राखड़ी बांधी, मना ओढ़णी चुंदड़ी कुण ओढ़ाए रे भाईड़ा, रे भाईड़ा, जोर जोर रोए रुदन करे है। अब रुदन महीने हुए नाग कन्या कंवर हार्या तो के बाहर कुण है, कोई दुखी है, रोए। वो मणि ले बाहर आया तो दूती बैठी, आ, म्हारी भतरीज की आई। का वे पूछो, भाई, मेवळ कुण है? अरे, हूँ थारे बाप री बेन हूँ, वे न कह्यो। म्हारो भाईयो गयो, हेणो हुण्यो मर्यो, जण हूँ मों कोण आयो, वीरे मोंडे मिलण तणे आयो। और ए के हूँ परणीज्यो, हाँ, म्हारो जमाई है, ओ, म्हारो भाईयो गयो है, म्हारे भाई रो घर है। तो ऊं जण वीरी बेन ही जो ही, भेळी लेके आपरे थे महल महीना, ओत बैठा, अब बातों करे, मीठे चीकणे चोपड़े, वे न करे, कों करी करे, मणि री ले और वे राजकुमार ले जाने। अब राजकुमार एक दिन ऊंग आई है और दूती वे ना नाग कन्या कह्यो, हालो भातरीजी, अपे थोड़े मणि लेन बाहर बाहर ले आओ। तो के राजकुमार ऊंगाड़े हो तो अपे जागी जी कमरे पासे रहा है। अब पोंतरे में भमाए, फोहड़ाए, चिगलाए, मणि ले राजकुमारी नो दूती पे निकले है बावड़ी बाहर। राजकुमारी महीना बाहर निकले, दूती गाते बुए मार के हूँ दूती हाँ, राजकुमार ले जाना आयो। का हेलो की पहाड़ी वीर आदमी शायद लिखड़े हो रहा, फट वीर बुकी पकड़ी दूं, तग तग ले परा गया है। अब ले जाए राजा ना दीनी है। तो ना कने कोई एड़ी बात की, अकल री, होशियारी री, एकदम तो एकली की करे, जोर नी चले। वो कहे पराधीन सुख नहीं, तो वे एड़ी बात कही, देखो कि हूँ अणा 6 महीने म्हारे व्रत है, हूँ कोरी गागर पूजूं, और म्हारे नेम इष्ट है, 6 महीने मने महल बणाई दे एकल थंबियो, उवे में रही, और 6 महीने पछे तो शादी करी भी भले, बीमा करणो ही है, तू राजा कन्या है, हूँ नाग कन्या। तो वे कहणो मानी के 6 महीने हणो निकले, एकल थंबी महल बणायो है। तो वे नाग कन्या कह्यो कि म्हारे ही नेम है, बाहरलो आदमी आवे परदेसी, विने भोजन म्हारे करे, हूँ म्हारे हाथों भोजन जीमाई, ए म्हारे नेम है। तो के भले जीमा। अब एकल थंबी महल बणायो है, वी जगह भोजन तैयार करणा रसोई राख्या है। और नगर में फरे डूंडी बेटा के कोई बाहरलो मुसाफिर हुए, एकल थंबी महल गुडे जे राजा रे दरबार में और भोजन करो, तो आवे न वो नाग कन्या भोजन आपरे हाथों करावे। तो जे जो है कोई मुसाफिर खाने में जे जो है या कोई धर्मशाला में या बाग बगीचो या शरण स्थल में कोई बाहरलो आदमी राखे, वी नगरी नी, बीजी नगरी आयोड़ो है तो भोजन करे। और अब लारे समाजो उंवरे पूरा 6 महीने री म्याद होवे, तो भील पेलोड़ी पागी बणे उन छुट्टी दे, हमें थारे छुट्टी, तू थारे जा। तो भील रवानो हो था। अब उंवरे पगे पगे, जे आप छोड़ बीजोड़ा बुआ ने, 6 महीने पग जो पागी हुई जी विद्या, पगे पगे जाओ जा आगे ना हुथार बैठो, हुथार गोडे भेळा हुआ, के तू, के हूँ एक विद्या हीखण रहे तो बीजोड़ा आगे गया, तो हमें विद्या हीखी भी, आज म्हारे पूरा हुआ, हालो पे, हालो हूँ उड़ उड़ खटोलो बणाण हीख्यो वो। अब भील हुथार भी आगे पगी, भील पगे पगे जावे, आगे जे लार बैठो थी, लार गोडे ना, लार ना पूछ्यो के हूँ ही विद्या हीखतो न अबे विद्या पूरी भी तरवार बणाओ, हमें हालो हूँ ही थोई भेळो। ओ तो ढळ्या, आगे जाते जाते पगे पगे गया, शमशान में बैठा था ओथ, ओथ पग जाए, ओथ ब्राह्मण ना पगले, ब्राह्मण ने घरे ओथ ब्राह्मण मिले, ब्राह्मण गोडे, ब्राह्मण ने कह्यो कि हमें हूँ विद्या हीखतो ब्राह्मण गोडे, अबे मरियोड़े मनख तो पाछो जीवतो कराड़े विद्या हीख्यो बो, और हमें विद्या पूरी मने छुट्टी दी न अपे हालो। अब चारे मित्र रवाना हुआ है। अब पगे पगे जावे है। अब ओ था राजकुमार आगे एकलो गयो, तो भील पग जोतो जोतो बावड़ी गोडे गया है। बावड़ी आगे राजकुमार पग नहीं लादे, उआ वाड़ दीनो, उआ वाड़ दीनो। भील के राजकुमार ये बावड़ी आगो आयो कोनी, बावड़ी तक तो आयो है। अब उआ जोया के हो न हो है ये बावड़ी मई नहीं। ए कदे कदे बाहर फिरतो जो फिरते रे पगे, हे ईर भेळी स्त्री फिरती भेळी, भेळी फिरती भेळी मई जाती, स्त्री भेळा पग है। और एक वो तो ये राजकुमार भेळी स्त्री फिरती, वो एक बीजी स्त्री भेळी एत करे यूं गई है। तो राजकुमार भेळी फिरती वे स्त्री रा, बीजी स्त्री यूं आई है, वो वे ना बीर भेळे यूं गए है। तो के ई लारे जाओ कोई पतो लागे तो। अब वे पगे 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 गयो तो जाए वे जे थे नाग कन्या लेके वे नगरी में जाए पुगा है। तो उआ वे नाग कन्या हदावर चलतो। तो ओ डूंडी पेटे आवे, कोई बाहरलो जो भोजन जीमो एकल थंबिये महल में, इयो नहीं हंदे आवे, ए जाए, ओथ भोजन जीमे जाओ, नाग कन्या हमेशा जीमाती, ए भोजन जीमे डोका, इयो जो नेम होतो न, पण चारों जणे चार चार गोडे कोळिया रोटी रा गिरास राखे, पछे रोटी जीमी। ओ नाग नेड़े हो सके ए कोई तो नहीं है। पूरो भोजन जीमे रया और याना पूछ्यो के थाने रोटी जीमे जरा चार गिरास कोळिया एक की चीज रा मेल्या? तो के मैं पांच मित्र हाँ, तो म्हारे प्रण है, नेम लियोड़ो तो, मैं के थे कोई विद्या हीखण ना रया हाँ, राजकुमार म्हारे आगे आयो तो, राजकुमार कोई फलाणे जगह बावड़ी तक आयो, पग उयो आगे है कोनी, तो मैं उरे नोम रा कोळिया राखां, चारों रे, ए म्हारो नेम है। और वो रोटी राजकुमार जीमतो तो यूं जीमतो के नाग कन्या देखोड़ी थी कि हाँ, ए तो कोळिया तो चार राजकुमार टाळे रोटी जीमतो, तो ओ म्हे ही जा। तो कह्या कर ओ जको थे जोता नहीं, बावड़ी गोडे ओ हुई जो नाग कन्या। हेंग बात करे हुणाई के यों ता, यों राजकुमार तो, यों दूती आई, यों ठगे छळे मने लेरी आई। मैं अब ई वास्ते भोजन रो नेम राख्यो भाई, चार कोळिया राजकुमार टाळतो तो उए भेला ही कोळिया टाळता हो। ए राजकुमार मने कहे तो उई जे थे चार कोळिया टाळे, ई बात है, थो कोळिया टाळे, मैं थाने ओळख्या बा, वो हूँ, हमें कोंकरी करे। तो वे कह्यो अपने लुहार के मैं गुड़े तरवार जो खोमी करो माथा दूं मैं हेंगो रे बाडो। का उड़ट खटोला आले वे ठाणे हुतर के मैं गुडे उडण खटोळो सड़े जेती मुंछवे ले बजाऊं। का ब्राह्मण के लादे, तो इण 6 महीने रे मूड़े हूँ हर चीज कर दिया। एड़ी में विद्या ही किया। तो वे अपने नाग कन्या के राजकुमार तो वे बावड़ी महीनो ही जे, और मण है, जको पोणी मैया जगा दे जो ले मण दूती ले, दूती गुटे पेल को करके मण लेणी, मण टाल पे पोणी बड़ कर सको नी। तो के हाँ, तो के कोंकर कियो, कोई में मोंगी तो दे कोनी, कोई न कोई छल विद्या करणी पड़ी है। तो वे नाग कन्या को कि मैं ये थायो हुणियो, ये दूती रे कोई पेल छोटो लड़को तो, लड़को की को गमी जो गायब हुओड़ो है, तो लड़को बणेन कोई जाओ, तो माँ रो दीकरो बणेन छतरेन छल विद्या करे मणि ले रहा तो मणि टाल पे जाओ। तो ब्राह्मण के हूँ ये रो दूती रो बणो दीकरो, तो के घणा बर हो गए ना, हमें ऊर बदे पूरी शिकल में ओळखे कोनी, तो ए ही ठीक है। हल्ला करे और ब्राह्मण बण्यो है वे दूती रो लड़को और गुडे गयो है, माँ, म्हारी माँ आई। अरे हूँ के हाँ, अरे हूँ थारो छोकरो हाँ, यहाँ गयो तो, यहाँ मनो के ले गया तो, यहाँ के जगह फंस्योड़ो रह्यो तो। तो के दीकरा घणो राजी वी, आज भलो आयो, म्हारो होनेरो हुरुज उगो, राजी वी, मोड़े माथे हाथ फेरिया, माँ दीकरो बण्योड़ो, ओ माँ दीकरो बण्यो दूती रे गुडे रह्या। अब रात रो हुतो, अब हुते हुते वे नाटक कियो। रे माँ म्हारो पेट दुखे, रे पेट दुखे म्हारो, उया फरे ने गट्टा खावे ने गिड़गिड़े ने चीहा कर, रे हूँ मरा, म्हारो प्राण जावे, रे म्हारो हा निकले। तो के बेद बीजा दवाइया एड़ा मंगाया। अरे ओ के म्हारे बेद बीजा फर्क पड़े ही कोनी, फर्क पड़े जको चीज ये है कोनी, वे टाल हूँ मैं मरी पमा। तो अरे दीकरा तू घणो दन पाछो ही तो मरे तो म्हारा तो औंतरा बळी। तो के एक चीज रो इलाज है, जे के थे ल्यावे माँ तो हूँ पछाऊँ। तो के कहन की के नाग री मण वे तो म्हारे पेट री हुंटी माथे राखो, तो म्हारो हाजो, अगे म्हारे पेट दुखे। यो पेट दुखतो, तारो नाग री मण राखता, हूँ ना हे मण पेरी उठी ना, हमें मैं बटे मण है कोन हूँ मारी। तो दूती, अरे के नाग री मण तो मैं गट पड़ी, तो माँ ल्यावे नी पसे कदे हूँ मरा पड़्यो। का दूती के मण ल्याई दीनी, वे ब्राह्मण दीकरो बण्योड़ो आपरे हुंटी माथे राखे थोड़ी ज, और फंकार, हेर, हेर, हाँ, हमें माँ हाजो, हेर, ऊंचे बैठे रहे, हमें म्हारो पेट हाजो, हेर, हेर, ए मणी बच्यो नी तो हूँ एनो माँ मरतो को। तो के ए पड़ी मण। अब वो ब्राह्मण के, तो ए माँ मैं थारे की काम री, म्हारे तो घड़ी घड़ी पेट दुखे, मैं गुडी पड़ी रहण दियो, कारण दुखते में माथे ने हाजो है, तो के हाँ दीकरा थारे गुडी पड़ी रहण दे। अब मणी ले पिकाते खुंजे माँ। अब पासा हल्ला करे भेळा हुआ, ब्राह्मण लड़के मणी तो ली चले, वा हुथार, लुहार, ब्राह्मण और वे नाग कन्या उठे हेकली मेल में गया के मणी तो मिले आए रा। तो ब्राह्मण के हमें उडण खटोल तो हूँ मंगा म्हारे बिजाए। हाड़ा डा डा डा, सप ना उडण खटोल हेकल थंबे मेल किनारे गुखड़ा गुड्डे होने पर खप चढ़िया। चार ही महीना पांचवी नाग कन्या। अब उडण खटोल की रवाना बावड़ी दी हा। तो लारे के न ठापड़ी राज रा को नौकर बीजा हुए, होमे बड़े तलवार के ओ थम बे तीन मरिया तो कोई आया न किया। ओ उडण खटोल लाए, बावड़ी गुडे उतरिया है। अब नाग री मणि ले, ओ चारे मित्र नाग कन्या पाणी में पाणी जगा दीनी, आगे जावे तो राज का तो हड खाई गळे राबड़ हो गए पड़ियो है। ब्राह्मण के कई कोन, हड खे मिले हुई जीवतो कर दे, मैं कोई विद्या है, हड खे भेळे करे, मंत्र पढ़िया, जको विद्या थी, मंत्र पढ़े फट कियो है हर चीज जीवतो, राजकुमार उठे गळे मिल्यो है, हेंगा मित्रां और राजी हुआ है, खुशी हुआ है, आपरी स्त्री नाग कन्या राणी मिल्यो, घणा राजी खुशी हुआ, तो मित्र वे एड़ा। पछे उडण खटोला में रवाना आया पासा, पासो ने भील ने आपरे घरे छोड़्यो है, भील रे बाद में लुहार ने आपरे घरे छोड़्यो है, लुहार रे बाद में हुथार ने आपरे घरे छोड़्यो है, हुथार ने छोड़े ब्राह्मण ने आपरे घरे छोड़्यो, और उआ नो राज रो कंवर और नाग कन्या बे राणी जाई पूगा है आपरे गढ़ राज रे महल में। 6 महीनो देहोटो देश निकल ओई म्याद हुई पूरी, और आगे जे पूगी बधाई, और उए रे माँ बाप बधाई लिया है आपरी बहुआरी ना दीकरे ना, और घणा खुशी, पछे खाधो पियो, आनंद कियो, न राजपाट किया, तो मित्र वे तो एड़ा वे। मन मंतरी नह मिले ताड़ी मित्र अनेक, विपता में दुख बांट ले वो लाखां में एक। मन रा मतलब वाला तो मित्र भी लेण हा तो घणा ही आवे, पण दुख में, कष्ट में, संकट में इन्हें मदद करे, सच्चा मित्र वो ही है। तो ए बात हुई पूरी। जय माता जी री। बात दाई हुवे तो चैनल ना सदस्य अपने सब्सक्राइब करो।